के कहवै सै माँ तू? और के, उसने मैं कराऊंगी बरत। जै पहला ही दिन बरत तै भरत में ना बदल जा, तो मेरा भी नाम रोशनी नहीं। एक भी चीज नहीं छोड़नी। लो माँ जी प्रसाद। ले जा परै, मन्नै कोनी लेणा तेरा प्रसाद है। माँ, बाबू, माँ की तो सांस ही कोनी चाल रही। हे राम, ए बेटी, ले मैं कृष्ण ने फोन करूँ, डॉक्टर के ले चलांगे, बेरा ना के खा लिया इन्हें। अरे कृष्ण, कित हो आया भाई? अरे कित ना, जोजो ताईं गया था भाई। मन्नै लाग्या डॉक्टर के गया होगा। हाँ, डॉक्टर के गए थे भाई। भाई, बंजर जमीन में चाहे कितना ही पाणी दे ले, उड़ै खेती ना होवै। क्या हो गया रे? क्यों मुंह लटका रख्या है? किमे ना माँ। अरे किमे तो होगा, के बात होगी, क्यों मुंह लटका रहा है, बता। वो संदीप ना है। हाँ। दिमाग खराब कर गया, न्यू ही बोल रहा था, किमे किमे। किमे किमे? किमे किमे क्या बोला था इसा? न्यू बोल्या, बंजर जमीन में कितना ए पाणी दे ले, उड़ै खेती ना होवै। हाँ, फिर सही कहवै है, उसने के गलत कह दी, जब सामने दिखण लाग रही है बात। के सही कह है वो, हैं? के सही कह है? अरे न्यू बता, पहली बात तो उन्हें म्हारे घर तै लेणा देणा के, दूसरी बात, जब तक डॉक्टर कोई रिपोर्ट ना दे देता, हम क्यूकर मान ल्यां? इब भी डॉक्टर की बाट देखे है के? वो क्यों कहवेगा? उनके तो पीसे बणन लाग रहे हैं, रिपोर्ट पर रिपोर्ट, रिपोर्ट पर रिपोर्ट करण लाग रहे हैं। आज के कही है, पूछ ले इसतै। कुछ ना कही, दो रिपोर्ट लैब में भेजी हैं, वे आ जाएंगी जब बेरा लागेगा। बेरा है भाई, के आओगा रिपोर्ट में, उसने किमे गलत तो कही ना। सूखी डाली के कदे फूल लाग्या करे के? माँ, तू भी ना, दूसरे तो कहवैं कहवैं हैं, अपने भी ताने देवेंगे तो। तू भी ना, टिक्या नहीं जा तेरे तै। एक बात बता, के जरूरत थी तन्नै ये बात कहण की बहू के आगे? अरे दुख पहुंचे सै उसनै। फिर मन्नै के गलत कह दी? जो बात सै वाए कही सै। के कही सै तन्नै? के ठीक कहे सै तू? सारी गलत। न्यू बता, जब इब्बे कोई रिपोर्ट आई है नहीं, कोई बात नहीं इस ढाल की, अर तू लाग रही सै बकण। आ रही सै रिपोर्ट, तम देखो सो बाट उसकी, मन्नै तो बेरा सै जिसी सै या। बेरा ना के खा सै, के नहीं खाती, बुद्धि नाम की चीज ए कोन्या। कोई फायदा नहीं इसने समझाण का। इसके आगे इसा बैंडणा जिसी भैंस आगे बीन बजाणा। अबली हो रही है के? इसमें रोवण आली कौन सी बात होगी? इब्बे के डॉक्टर की रिपोर्ट थोड़ी आई सै, तू इनकी बातां ने इतनी सीरियस लेके बैठ गई। रोऊं ना तो के करूं, बाहर वालां के साथ साथ घर वाले भी ताने मारण लाग गए। अरे तन्ने कुछ ना करना, टेम आण पे इन्हें आपे जवाब मिल जाएगा, तू खुश रह बस। जो माँ कह रही है, जब रिपोर्ट में भी वही आ गया तो माँ के मन्ने जीवण देगी? देख ले, फेर वे बात, तू चिंता ना कर, सब कुछ सही होवेगा। तू माता रानी पे विश्वास राख बस। माता रानी पे तो विश्वास है, अब इन सब ने माता रानी ही जवाब देगी, मैं कोनी कहूँ कुछ भी। बस तो फिर चिंता किस बात की, सब कुछ माता रानी पे छोड़ दे और खुश रह। मधु, ए मधु, सुणै कोनी है तन्नै? के बेरा क्यां में बड़ी रहे। के हो गया माँ? क्यां तै छो मारी सुबेरे सुबेरे? ए के छो मारणा था, वा रही रे एक दुश्मन है, सवेरे पहली दिमाग खराब कर दिया। इब के कर दिया उसने? उसने के किमे करण की जरूरत सै? उसका तो मुंह देखदे ही माथा खराब हो जा सै। आई माँ, वा तो डॉक्टर कने गई थी आज। ए गई थी, अर आ भी ली वा। फिर के कही माँ डॉक्टर ने? वा तो टेस्ट करवाण गई थी ना आज। ए करवा राखे सै टेस्ट, 70 टेस्ट करवा लिए, फिर भी कुछ ना होया। किमे धरया सै अस्पतालां में। आज के बोला डॉक्टर? ए के बोला था डॉक्टर, दो टेस्ट और करे हैं, उनकी रिपोर्ट ना आई है इब्बे। ए माँ, आ री है रिपोर्ट, बेरा ए सै, या ना बण सकै माँ कदे भी। और के, वो तो दिखणे लाग रह्या सै। मैं भी न्यू कहूँ सूं, क्यों डॉक्टरां के लुटो पीटो सो, जिसी सै या इसी पड़ी रहने दो घरां। थारे बेटे कोनी मानदे, दोनों के दोनों एक जिसे सै, वे कही जा सै, टेस्ट करवा ले, उस डॉक्टर कै चालो, फलाणे कै चालो। ए वे तो पागल सै, अर उन तै बड्डा पागल उनका बाबू, कोई सा ना माने। ये जे किसे काम के हों, तो क्यां नै रपिये फूकां बाहर। ठीक सै, आपे रह जाएंगे, घर लुटणा अर सिर कुटणा। टाबर कोई आंगण में खेलै नहीं। बेरा कोनी किस घड़ी का पैर टिक्या था इस घर में। हे माता राणी, तेरे तै और कुछ ना मांगू, बस एक औलाद दे दे, ताकि इन सब का मुंह बंद हो जाए। के बताया भाई डॉक्टर ने आज? डॉक्टर गया था। भाई, दो टेस्ट करे हैं, उनकी रिपोर्ट आवेगी जब बेरा लागेगा। अच्छा भाई, न्यू माड़ा मन ना करे भाई, सब बढ़िया होगा। के बढ़िया होगा भाईजान, इब तो बस उम्मीद सी टूटण लाग रही है। भाई, माणस नै उम्मीद नहीं तोड़नी चाहिए। समय बेरा कोनी कब अच्छा अर कब माड़ा आ जा है। तू ही बता भाई, के करां? भाई, एक बात बता, जै तेरी उम्मीद टूट जाएगी तो भाभी का के होवेगा? अर वो भी इब डॉक्टर ने कोई जवाब ना दिया है, तो थम माड़ा मन क्यों करो हो? भाई, तेरी भाभी का तो बुरा हाल हो रहा है, अर ऊपर तै मार भी उसने किमे किमे कहे जा। मेरी तो समझ में ना आ रहा, के करूँ के ना। कोई बात ना भाई, सब ठीक हो जाएगा। अर रही माँ की बात, माँ ने मैं समझाऊंगा। माँ कोन्या समझे भाई, बाबू माँ ने इतनी समझावे है, जब बाबू ही की बात ना मानती तो आपणे समझाए तै क्यूकर मानेगी? फेर भी भाई, सारे कहवांगे तो बेरा कोनी किसकी बात मान जा। मैं करूँगा बात माँ तै। चल ठीक सै भाई। अरे भागवान, ये न्योरते कद तै शुरू सै? क्यों, तन्ने करणे हैं? देख, एक बात बता, जब तू इतनी ना बोल रहा है, तो तन्ने कोई जाणे कोन्या, हैं? मैं ना करूं, ये बहू तो करेंगी। हाँ, करेंगी। के काढेंगी न्योरत्यां में? ये फालतू के ढकोसले हैं। डट जा, मत ना इतना भूंडा मुंह बनावे। अरे माता के नवराते तो सारी लुगाई करया करे। क्यों, लुगाइयां के लिख राखे एकलियां के, माणस नहीं कर सकदे? अरे जो मैं के माणसां ने नाटू सूं, जिसके बस की होवे माणस भी करो। हाँ करो, मन्ने कोनी पसंद। ये फालतू के ढकोसले हैं अर काम तै बचण के बहाने, किमे खाण ने मिल जा अच्छा, वो तो कोई ल्याके कोनी देवे। जे इन न्योरत्यां तै किमे होंदा हो ना, तो सब न्योरते करण लाग जा और काम करे ही ना। देख, बहुत भूंडी लुगाई भाई। अरे धर्म कर्म में भी आगे ना सरके, हैं? एक बात बता, अरे जो ये लोग करें सैं, माता रानी की सेवा ठावें सैं, ये पागल सैं सब, हैं? पर तन्ने तै सेट करनी नहीं, सब किमे खाट पे चाहिए, अर कोई करे, ऊक में टांग अड़ावेगी। मैं क्यों माथा मारे बिना काम का? तेरा सही नहीं माथा मारूं के? बाबू। हाँ बेटी। ले बेटी, ले। ले आई बेटी, चाह ना तो कई देर होगी थी। हाँ बेटी, इसकी चाह रोकण मत दिया कर, लगातार आण दिया कर। इसके होठ 24 घंटे चटपड़े रहने चाहिए। देख, देख कितनी जलन हो रही है। एक चाह की सुहाण कोनी इस माणस के। सही कहूँ सूं, जलन कोन्या, या सच्चाई सै। जै तन्ने हरेक घंटे में चाह ना मिले, तो तन्ने तो इसा लागे जणू आज व्रत हो गया मेरा तो पूरे दिन का। हाँ बाबू, चाह तो माँ ने चाहिए घंटे गैल, अर वा भी घणी मीठे की। आए बहू, तू भी तेरे बाबू की ढाल हो रही है। माँ, बाबू, के करो सो? कुछ ना भाई, चाह पीवां थे। ना भाई, शिकायत पेटी खोल रहा तेरा बाबू, जणू को सीएम विंडो पर खड़्या है। शिकायत तो माँ मन्ने भी है तेरे तै। तू भी कर दे, इब्बे तो सीएम विंडो खुली है सै। माँ, मैं मजाक ना कर रहा, ये तेरे काम अच्छे ना है इस उम्र में। के हो गया जी, इसा के कर दिया माँ ने जो आप नू कहण लाग रहे हो? हाँ बेटा जनक, के बात होगी? बाबू, मैं तो न्यू कहूँ माँ नै, भाभी तै खामखा की बात सुनाणी बंद कर दे। वा भी इस घर की सदस्य होगी, उसकै पाछै लागी रह बेकार में। ओहो, मैं तो डर ए गई थी अक के बेरा के शिकायत लेके आया है। मन्नै के बेरा अक तू भाभी की सिफारिश लेके आया सै। आया बड़ा भाभी का चमचा। जी, आप क्यूँ बड़ रहे हो सास बहुआं के बीच में? आपस की बात सै, आप संभाल लेंगी। बेटी, के गलत कह दी जनक नै? मैं इन्हें समझा समझा छक लिया, पर इनके पल्ले ही ना पड़ती। इसके रोटी हजम नहीं होती जब तक वो बहू नै दो चार ना सुणा ले। अरे मन्नै के गलत कह दी? सही ए तो कहूँ सूं, अर जो बात होगी, वा तो कही ए जागी। के सही कहवै है माँ? जो तू बात कहवै है, वा सही कोन्या। अर जब मान ले होगी, तो के मतलब है तेरा कहण का? बेटा, भैंस के आगे बीन बजाए का कोई फायदा नहीं। फिर मत बजाओ। अरे, मन्नै तो भैंस के आगे कही थी। अरे, भैंस के आगे कही थी मन्नै तो। बेटा जनक, न्यू कह्या करैं, घर में जै एक निकम्मा हो जा ना, वो भुगतणा पड़्या करै। बेटा, मन्नै देख ल्यो नै, पूरा जीवन गया इसनै भुगतते भुगतते, तम भी भुगत ल्यो। ठीक सै बाबू। के ठीक सै बेटा, ये तो बहू समझदार सै, अर जै ये बहू भी थोड़ी सी ये जिसी बुद्धि की होती ना, तो आड़ै खड़्या खांडा बाजै। ये तो बेचारी सुण ले सै, बोलती कोन्या उल्टी। सुणो के? हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, काल तै नौरते शुरू हैं माता रानी के, मैं व्रत रख लूँ के? के करेगी व्रत करके? तेरा बस का कोनी व्रत करणा। याद कोनी डॉक्टर नै के कही थी? के कही थी? डॉक्टर नै न्यू कही थी, डाइट का विशेष ध्यान राखणा है, हेल्दी डाइट लेणी है, अर वा भी प्रॉपर तरीके तै। न्यू पूरे दिन भूखी प्यासी रहवेगी, या अच्छी बात कोन्या, तो तू रहण दे व्रत करण की। ना, मैं तो माता रानी के व्रत रखूंगी, चाहे कुछ भी हो जाओ। चल ठीक सै, तो रख लिए, जो तू ना ए मानै तो। अच्छा, तो न्यू करियो, फल फ्रूट ला कर रख दियो आज काल खातर। सुण, मैं तो जाऊँ कोन्या, अर जनक जावैगा, उस ताईं कह दिए, वो ल्या देगा। ठीक सै, तो मैं जनक जी नै कह दूंगी। ठीक सै, मंगवा लिए, के मंगवावै। ठीक है। जनक। हाँ भाभी। मैं न्यू कहती किमे फल फ्रूट ले आइयो। ठीक सै भाभी, ल्या दूंगा। बताऊँ, काल तै नवरात्रि शुरू है, मैं व्रत करूँगी, ज्यां तै कहूँ हूँ। बढ़िया है भाभी, कर व्रत, माता रानी की कृपा बणी रहेगी अपणे घर के ऊपर। हाँ, या तो सही, जद तो व्रत करूँ हूँ। ठीक सै भाभी, और किमे ल्याणा तो वो भी बता दिए, ल्या दूंगा। ना, और किमे ना लाणा, बस फल फ्रूट ले आइयो। ठीक सै भाभी। के बात है, भाभी खातर फल फ्रूट ले जाऊं सै के? के हो गया? तन्नै खाणे तो तू भी खा लिए, तेरी कोई मनाही थोड़ी है। अर वो भी भाभी नै तो माता रानी के व्रत करे हैं, जा तै मंगवाए मेरे धोरै। मेरे पै ना होए ढकोसले। पागल है के? शकल सूरत तै इंसान नै कुछ ना होया करै, बोली में मिठास भी होणा चाहिए। अर माता रानी के व्रतां तै ढकोसले बोलै है। और के, जितनी भी लुगाई ये व्रत करै हैं ना, खाण पीण के चक्करां में करै हैं। हाँ, वो तो जणो किसे नै खाण नै मिलता ए ना। जब खाण पीण खातर करै हैं, तो तू भी कर ले व्रत, तेरा भी यो भरम निकल जाएगा। ना, वा ए कर लेगी, मन्नै जरूरत कोनी इन सब की। रहण दे, इतनी बड़ी बात मत ना करै, बेरा कोनी जरूरत कब किसनै के पड़ जा। जरूरत पड़ेगी ना जब की, जब देखी जाएगी। फिलहाल मेरे पै चोचले कोनी करे जा। ना हो तो टाल कर दे। अर खाण पीण की रही बात है, तन्नै किमे खाणा हो, बता दिए, ल्या दूंगा तेरे खातर भी। ना, मन्नै कोनी खाणा, उसे नै पाल द्यो, वा ए बणी रह। ठीक सै, तू अपणी आवाज नै बंद रख। घणे गहरे फूल हो गए जे बीच में पाड़ दिया ने पौधे। ले माँ, काम तै तो पहले बच्या करदी वा, इब एक और बहाना तैयार करके बैठ गई। ईब के गुल खिला दिया उसने कुलछणी ने? तेरे बेटा धोरै फल फ्रूट मंगाए सै, नू कह सै, नवरात्रा के व्रत करूंगी घर की सुख शांति खातर। ओ हो हो, सुख शांति वा ए ल्यावेगी। उसने न्यू कह दे, तू ए सै म्हारा सब किमे बिघन की जड़, जे तू ए ठोड़ बैठ जा ना, तो घर में शांति शांति सै। वा शांति रहण कड़े दे सै, किमे न किमे खुटेबा रचणा चाहिए उसने तो घर में। उसने न्यू कह दे कि किमे ल्याणा ए सै ना, तो घर में किमे पोता पोती लेके आ, आंगण में खेलदा सुथरा लागे। के कह दूं माँ उसने, जब उसके इसा ए किमे बस का हुंदा, तो इब नै तो दो टाबर खेलदे पांदे। सही कहो है बेटी तू, क्याहें करम जोगी कोनी। जिस दिन तै आई थी ना, म्हारे करम फोड़ दिए। अर इब तो न्यू लागण लाग गया अक मन्ने तो आस छोड़ देणी चाहिए। ए माँ, आस तो छुट्टी छुटाई सै, रह के रह्या सै इब? ए बेटी, वा तो जिसी सै उसी सै। इब तो मन्ने तेरे तै उम्मीद सै, बस तू ए दिखाओगी पोता का मुंह। ए माँ, पोता का मुंह तो मैं दिखा दूं तने, पर के करूं, इस करमजली का थोबड़ा दीखदे ए मेरा तो बीपी हाई हो जा सै। 10-15 दिन पीहर भी ना जावे। आड़े गड़ी रह चौबीसों घंटे। हाँ, उड़ै खाण नै तो मिले कोनी, आड़ै आच्छा खावे। माँ, तन्ने कोनी बेरा, काम तै बचण की मारी रोज राह टोही जा सै या। यो तो मन्ने बेरा है उसका, काम का हाथ ना लगाओ, खाण नै मिले जाओ आच्छा आच्छा। पर तू एक बात ध्यान तै सुण, जो भी किमे आवे ना, वो आपां नै पहले ही गोल कर जाणा है। के कहो सै माँ तू? और के, उसने मैं कराऊंगी बरत। जै पहला ही दिन बरत तै भरत में ना बदल जा, तो मेरा भी नाम रोशनी नहीं। एक भी चीज नहीं छोड़नी है। भूखी मरदी आपे खाओगी किमे न किमे, हो जाएगा भरत। माँ, मैं तो तेरी गैल सूं, जिस तरह तू कहोगी ना, नुए कर लूंगी, बस बताती जाइए मन्ने। ठीक सै, तू जो कहूँ ना, वो ही कर दिए। देख तू, इसने मैं करवाऊंगी माता की भगतणी, पर पचावे दे इस तै घणे। अर बरत में तो न्यू कहा कर, किमे खाया पिया ना करे, या तो कदे केले मंगवाओ सै, बेरा नी के के गिटेगी वो तो। और न्यू तो कोई ल्याके कोनी देवे। ए, इनकी गोळ झट तै काढ लिया करे। के करना है? के करना है? मेरे गेले फंसी है ताली है। ले बाबू प्रसाद। ले बेटी, ये नौरते कर लिए? हाँ बाबू। हाँ, शाबाश बेटी, कदे कदे बरत भी करना चाहिए, घर का नाज बचे। हाँ, फिर कर लिया कर तू, औरां कानी क्यों देखे है? तन्ने के किसी ने मना करी है बरत करने? अरे मेरा तो बरत रहे सै, खाए पिए ने तू काढ ले सै। लो माँ जी प्रसाद। ले जा परे, मन्ने कोनी लेना तेरा प्रसाद। अरे ओ बेहुदी लुगाई, क्यों प्रसाद न लाग रही गंडवान? अरे मेरा छोदू प्रसाद पताण लाग रही, पाप लागे सै। हो रहा है पाप, या रही ना एक बांझ इस घर में, इससे बड्डा और के पाप होगा? अरे ओ गोसे से थोबड़े आली, जे तेरा मुंह बढ़िया कोन्या, अरे कम तै कम बात तो सुथरी कर लिया करे। के सुथरी बोल्यूं मैं? सही कहूँ सूं, काम तै बचण खातर अर खाण के चोचले करण खातर ये चलत्तर करे है, इनमें किमे कोनी धरया। जब बरत करना इतना ही आसान सै, तो तू भी कर ले, हम तो एक धड़ी न्यार तन्ने गेर देंगे। क्यों गेर दोगे न्यार? मैं कोई डांगर सूं? बातां तो इसा ही लागे सै, माणसां आली तो कोई बात तो कोनी। हाँ, तो बच के रहियो मेरे तै। अरे मैं तो बच के घणा ही रह ल्यूं, पर ये डांगर भी तो संभालने पड़े सै। दूर रहा कर, रांडा डांगर सूं, कदे दूण खा लें नै। ए बेटी, तू क्यों रोवे सै? ए, इसकी तो आदत सै, इसके ऊपर घणा ध्यान मत दिया कर लाडो, हैं? पर बाबू, इसमें मेरी के गलती है? ए बेटी, तेरी कोई गलती नहीं। ये तो बेटी तने सुनी होगी ना, जित अच्छाई हो है ना, उड़े बुराई अपने आप चाल के आ जाया करे। जा बेटी, कर ले काम कर ले, इकी बातां पे घणी गौर मत करया कर। जा लाडो, इस कान में के सुणे, ई में के काढ दे। जा, कर ले काम अपना। ए माता रानी, दिए रांड ने सद्बुद्धि अर माफ भी करिए, तेरे प्रसाद का हाथ मार दिया इन्ने। बेरा नी मैं कद अक्कल आवेगी, मरण ने मर जाएगी पर ई में बुद्धि नहीं आवे। मधु। हाँ। ले बेबे प्रसाद। आए बेबे, बरती रहण तै के काम की गैल छूट जाएगी? काम तो करणा ही पड़ेगा। किसी बात करे मधु तू भी, मैं के काम तै बचण खातर व्रत करूँ हूँ? और तो तू व्रत करण लाग रही, इसतै के हो जाएगा? ए, मैं तो उए घर की खुशी और सुख शांति खातर व्रत करूँ हूँ। ऊँ तो एक बात बताऊँ, या सुख शांति भी तन्ने भंग कर राखी है। मन्ने ऐसा के कर दिया बेबे, जो इस घर की सुख शांति भंग होगी? और के, घर की सुख शांति खातर तो काम करया जाया करे, ना कि व्रत। ये व्रत तो लुगाई काम तै बचण की मारी अर फल फ्रूट खाण की मारी करे सै। मधु, के कहण लाग रही है सब तू? अकल नाम की चीज सै के ना तेरे में? क्यों जी, इसा मन्ने के कह दिया? अर जो भी कह्या सही ए तो कह्या है। के सही कह दिया तन्ने? एक आध दिन तू करके देख बरत, जब तन्ने बेरा लागेगा। या बिना हाड़ की जीभ है, कै ढाळ मार ली इसने। कदे भगवान का नाम लिया आज लग? रहण दो देवर, बस। भाभी, तू अपणा अच्छी ढाळ बरत कर ले, अर किमे चीज की जरूरत हो ना तो मन्ने बता दिए। सुबह सुबह दुखा दिया ना भाभी का दिल। मन्ने के दिल दुखा दिया? मेरे तै पहलां तो माँ ने इसतै किमे किमे कह दी। इस घर में थम दोए हो, माँ अर तू, जिनकी आदत खराब हो रही है कती। शर्म नाम की चीज नहीं। भाभी का ए जवाल आया सै चाल के। के हो गया भागवान, तू रोवे क्यों है? और वो भी न्योरतां आले दिन? वा माँ और मधु मन्ने किमे किमे कहण लाग रही हैं। इसा के कह दिया मेरी जान ताई? नू कह, नोरते बेई तू चोचले करे है। तो फिर इसमें के हो गया? वा उनकी सोच सै, तू अपनी सरधा तै लागी रह। न्यू और कहवे हैं, मैं ये सब खाण और काम तै बचण खातर करूँ हूँ। अरे बावली, तू उनकी बातां तै जी दुखी ना कर अपणा। तो के करूँ श्याणा, उनकी इसी इसी बातां सुण के मेरा जी दुखी हो जा है। तू अपणा दिल दुखी ना कर। देख, तन्ने बरत कर राख्या है अर अपणी एनर्जी ने बचा के राख, ना तो न्यू भूखी प्यासी मर जाएगी। ना ना, मन्ने मेरी माता राणी पे पूरा विश्वास है, वा इसा ना होण दे मेरी गैल किमे भी, वा मेरी परीक्षा लेवे है। हाँ, तो बस न्यू ही सोच ले, माता राणी पे भरोसा रख, सब ठीक हो जाएगा। हैं? ठीक सै। राजी रहा कर। देख्या के फट्टा घुमाया सै बाबू ने, बेटे सारे उस कानी बोले हैं। और के माँ, दो आंसू टपका के सबने अपणी बळ कर ले या तो। न्यू कर बेटी, इसी आराम तै तो या भी नौरते ना कर पावेगी। इसा के करेगी? अर जब बाबू हर ने बेरा पट गया ना माँ, तो अपणी भी खैर कोनी। एक किसे ने कुछ ना बेरा लागे, तू चिंता ना करे। तो माँ, करणा के है वो तो बता। न्यू कर, जितना भी खाण का फल फ्रूट धरया है ना, सब ठा ल्या, सब आपां ही खा जावांगे। फिर माँ? फिर के, इसने बेरा पट जाएगा, बरत कुकर करया करे जब भूखी प्यासी मरेगी। और के माँ, वे सेब अर केले धरे हैं ना, उन्ने आपां खा लेवांगे, फिर भूखी मरती किमे न किमे जरूर खावेगी अर इसका वरत टूट जाएगा। हाँ, जा इब देर ना करे, किसे के आण तै पहला आपां खा जावांगे, कोई देखे नहीं, तौली जा। ठीक सै माँ, ल्याऊँ सूं। ले माँ, सारे ठा लिए मैं तो। ठा लिए तो इब कर ले काम, तू न्यू कर सेब काट दे झट सी। ले। उसने बेरा पाटेगा, क्यूकर बरत राख्या करे। तू भी केला खा ले पहले। ए माँ, सेब खा लूँ मैं, केले तू खा ले। सारे मेरे पे भाव है, आधे आधे केले खा लेंगे, अर बाकी बच जा ना, लुको के दे दिए। देखा, भर गया ना पेट? और बचे है किमे? किमे कोनी बचा माँ, छोड़ के तू क्या है ना? मेरे बराबर खाए तन्ने। छोड़न खातर थोड़ी लाग रही। ये बता किमे ना छोड़्या। इब देखांगे कितना खाओगी वा। राम के राज हो गए। आई माँ, इसका तो किम्मे कोनी बिगड़ रहा, या तो दाऊं भाजदी हांडै सै, बिना किम्मे खाई पी भी। ये तू वो सारा सामान ठा ल्याई थी के फल फ्रूट? माँ, मैं तो सारा ठा ल्याई थी, मन्ने तो परात कती खाली कर दी थी। देखिए, कदे इसने अपनी खातर लको के धर राखे हो। ना, कित तै लुकाऊं थी माँ, तेरा बेटा ए तो लेके आया था एक दर्जन केले अर 1 किलो सेब, उन्ने आपां हजम करे गए। सही कहवै, कड़ै तै बचै थे, आठ सात केले तो मैं ही खा गई थी, तीन चार तन्ने खा लिए थे, अर वे सेब थे, 1 किलो में चढ़े कितने? पाँच सात सेब चढ़े हैं। भले दो तन्ने खा लिए, तीन मन्ने खा लिए, बस। आए माँ, फिर या के खा रही पूरे दिन की? न्यू कर, बुला, किसे ने पूछांगे के खा रही है। दिव्या, ए दिव्या, उरा। हाँ, के कहो थे? आए, के खाया तन्ने, व्रत राख रही तू? थारे बेटा धोरे मंगाई थी केला और सेब। फिर तन्ने शर्म ना आई, तू एकली गिट गई, हमने भी दे देंदी। एक सारे मैं खा गई, वे धरे रसोई में परात में घणे। अच्छा, न्यू कह देगी अक मेरे बरती बासी के खागी, हम ठा के खावां तो काट पीट के दे नहीं दे तू। कोई ना माँ, मैं ले आऊँ इब काट के सेब। तूने कदी सारे ले आई? तो माँ, मैं तो सारे ले आई थी, मन्ने तो किम्मे कोनी छोड़ा था। फिर या कित ते ल्यावैगी? मन्ने के बेरा, ले आओ जब की बात। कदे म्हारा परात में हाथ किम्मे ना पावे। हाँ, आण दे उसने, या तो ले आई। ले माँ। हाय, और मंगाए थे के? ना। तो फिर तन्ने इसे कितने एक सेब मंगवा लिए? 1 दर्जन केला थे और 1 किलो सेब थे। जा इब, खा लेंगे हम। माँ, और खाओ तो बता दियो, और भी घणे धरे हैं, ल्या दूंगी काट के ना। ए, म्हारा पेट सै, कुआं कोनी जो तेरी ढाल गिटी जावांगे। जा चली जा, सर पे खड़ी रहगी के म्हारे? और फेर न्यू कहेगी, मन्ने तो बरती राख राख्या था। हाँ। जी मंगाए थे, खा गए सारे। माँ, कड़े तै आ गए सेब? तू है कदी सारे घाल ल्याई, यो तो चमत्कार ही हो गया एक किस्म का। कितने तो आपां ने खा लिए, और न्यू भी कह और भी धरे भीतर। हाँ तो, ये तो न्यू भी कहवै है, अक मन्ने तो 1 दर्जन केले और 1 किलो सेब मंगवाए थे। पर माँ, वे तो आपां ने खा ए लिए थे। ले फिर, यो एक बच रहा है, यो और खा ले। माँ, के करेगी, उल्टी गिरवाओगी के? पेट भर रहा है मेरा तो, तू ही खा ले। ये मन्ने आप घणे खा लिए रीस रीस में। न्यू कर तो, दो फाक तू ले ले, दो फाक मैं खा ले। उसने दे आवां? रहण दे ना, तू खा ले। ठीक सै तो। बाबू, मेरी माँ ने समझावै ने, वा दिव्या ने तंग करे जा है। बता, बरतां के टेम बरत करे है, न्योरते करे है, उसमें भी उसने टांग अड़ाणी है बीचों माँ ने। बेटा, तन्ने के लागे है, मन्ने समझाई कोन्या? अरे, पूरा जीवन जा लिया उन्हें समझाते समझाते। ई घर में तेरी माँ आई जब 17-18 साल की थी, अर इब बूढ़ी हो ली, पर इसमें अक्कल नहीं आई। इन्हें न्यू है ना बेरा के वहाँ गेल रहा क्यूकर जा। तो बाबू, मेरी माँ ने तो खुद ने कदे बरत, कदे न्योरते, कदे कोई देवी देवता मान्ये ना। इब ये बहू करे हैं तो इनने या करण ना देती। ओ, बरत न्योरते तो या जब करेगी, जै कोई घरां टूक मांगणी आ गया ना, कोई भिखारी भूखा आ गया। अरे, इन्हें ऊ तो कदे टूक नहीं दिया। या बरत करण की दिखे सै तने? तो बाबू, इब यो तन्ने समझाणी चाहिए माँ। इब हम तो बताओ धमका ना सकां। इसकी आदत हो रही है मूंज बरगी। जब तम पैदा ना होए थे ना, जब इन्हें मैं थप्पड़ां के सहारे लिया रहा था या रग रग चाल्या रही। इब तम बराबर के हो रहे हो, जब धरूंगा तम मैं न्यू कहोगे, "बाबू के करो सो ये? माँ इब के मारण की उम्र सै?" बेटा, सब किमे सोचना पड़े सै, समाज का काम सै, अपना आराम आराम ते न्यू चला लो काम बेटा। तो बाबू, माँ की अच्छी बात कोन्या, बालकां ज्यूं करण लाग ज्या है जिद्दी। बता, ओड बड़ी हो रही, शर्म आणी चाहिए माँ ने। बेटा, न्यू कहा करें, सात घर ते डाण भी छोड़ दे, पर तेरी माँ तो वा डाण हो रही है, अपने घर ने खुद खाण लाग रही है। देख बेटा, म्हारे तो बस की नहीं रहा, इन्हें तो अक्कल देगी तो खुद माता रानी ए देगी, आदमी के बस की नहीं सै। के बताऊं बाबू, मन्ने तो यार रोज रोज की तकरार अच्छी लागती कोन्या घर में। जिस घर में तकरार रहेगी, उसमें बताओ शांति के करेगी और किस तरह बरकत होवेगी? बेटा, तकरार तो किसे ने भी अच्छी ना लागती, मन्ने भी ना लागती। समझदार आदमी तो कोई नहीं चाहता कि मेरे घर में कहा सुनी हो। और तेरी माँ जिसी हो, ऊका तकरार बिना जी नहीं लागे। उन्हें सवाद है जब आओ जो घर में खांडा बाजता रहे। बेटा, थोड़ी सी तू हलीलमी बरत, बहू म्हारे सूधी सै, उनने मैं समझा लूंगा, घणी चिंता ना कर बेटा। चल, सब ठीक हो जाएगा, हैं? समय सारी बीमारियां ने ठीक करया करे। अरे, बहू तो चाह की कही कि ना कही? कह दी बाबू, ल्यावे है। हाँ, या लिया है। ले बेटी। हाँ। ए बेटी, किमे फल फ्रूट भी मंगा राख्या है कि ना तन्नै? हाँ बाबू, जनक नै ल्या के दे दिए थे केले अर सेब। अच्छा, ए बेटी, ध्यान राखिए, कदे इसा ना हो फल फ्रूट नै डांगरां खा ज्या। किसी बात करो हो बाबू, फल फ्रूट तो रसोई में धर राखे मन्नै। ए बावली बेटी, म्हारे डांगर रसोई के आगे कोए हांडै सैं? माँ, तेरे बारे में कह रही है। बेरा है, ज्यादा एक्सप्लेन करने की जरूरत कोनी। के कहो हो बाबू, मैं तो समझी कोन्या। अरे बाबू माँ के बारे में कहो है। बाबू, इसा मत कहा करो, माँ सै वा। ए, जब माँ थारी सै, मेरी थोड़ा ही सै। बाबू, तू भी मजाक करे बिना ना डटे। अपना ध्यान राखिए बेटी, हैं? खाण पीण में कती कोताही नहीं, खत्म हो जाए उस तै पहला जनक नै कह दे के कृष्ण नै कह दे, ना तो बेटी मन्नै बता दिए, मैं चक्कर मार आऊंगा और अपनी बेटी ताईं ले आऊंगा खाण पीण का किमे। ठीक ना सै। बाबू, मन्नै कह दी थी किमे चीज चाहिए तो मंगवा लिए, मेरे धोरै ना जनक धोरै मंगवा लिए, किसे नै भी कह दिए। ए बेटी, बढ़िया चाह बना राखी मेरी लाडो नै। बाबू, खाण पीण की इतनी टेंशन क्यों ले है? मन्नै कह दी थी कल। अरे, अरे, या बहू म्हारी माता रानी के नाम पे बैठी है, व्रत कर रही है, 9 दिन का व्रत, एक दो दिन का कोन्या, एक दिन का करके देखो ना। जब हम टेंशन ना लेंगे तो कौन लेगा फिर? ना, या बात तो सही है बाबू, आपनै भी बूझण का फर्ज होणा चाहिए। हम तो बालक सां, के बेरा भूल ज्यां कोई फल फ्रूट लेणा। बाकी मन्नै कह दी थी, जनक धोरै मंगवा लिए थे इसने। ठीक करया। खत्म हो जाएंगे तो और लिया होगा, रोज अपना लिया हो एक आध दर्जन। भाई, एक आधा दर्जन फालतू लिया करो। भरोसा ना सै, घर में एक दो पायां का डांगर भी हांडै सै, आ जाएगा। कोई ना बाबू, वे भी खा लेंगे और लियावांगे। बता, भगवान की दया तै ठीक ठाक काम चल रहा है अपने घर का। मधु, मन्नै खीर बनाई है व्रतां वाली, थम भी खाओ तो खा लियो। ना, हमने ना खानी, तू ए खा ले। ए के हो गया इसा? मन्नै तो घणी न्यू बना दी कि थम भी खा लोगे। ए खाण के ऊपर तो तेरी नीत डिग री है, हमने सारा बेरा है। तन्ने ये व्रत क्यां तै कर राखे हैं? कदे हलवा खा सै, कदे खीर खा सै, कदे सेब, कदे केले। ए किसी बात करे है, के खाण खातर ही व्रत करया करे के? एक सरधा हो है जब व्रत करे जा है। अच्छा सुन, मैं तो मंदिर में जाऊँ हूँ पूजा करण खातर, और रसोई नै दांव बंद कर दिए, कदे बिल्ली हांडती हो, खीर धरिए भीतर। ठीक सै, जा। मधु, सुणे है के? हाँ, के हो गया? होना के था, चल तन्नै मार्केट में ले चालूं फिर। मार्केट में मैं के करूँगी? 2 दिन पहले तू तो कह थी मार्केट में ले चालिए मन्नै, किमे सामान ल्याणा है। ना, आज कोन जांदी, फेर कोई चाल पड़ूंगी। आज घर का काम संभालना मन्नै। फिर मेरा टेम ना लागेगा, आज मेरा टेम सै। चल, हो ले तैयार। तो तू जा आ, मैं के करूंगी? दिव्या भी घरां कोनी, घर नै एकला खुला कुकर छोड़ देंगे। फिर ना कहिए मेरे तै सामान ना दुवा के ल्याया। अरे तन्नै आज साड़ी दुवा ल्याऊंगा मैं, तन्नै खा रही है मेरी। देख ले, चालना है तो, ना मैं चाल्या जाऊंगा। चल तो। चल फिर। मधु, हाय, कित गई है? हाय, कोसी ए कोनी अड़ै। ना वो बूढ़ला दिखदा, कड़ै जा रह्या, खुले कुआड़ पड़े चौपट। वो तो घर का मोरधी बण्या रहे, घर में कोई बड़ो, कोई लिकड़ो, कुत्ते बिल्ले, सारे कुआड़ खुले पड़े हैं। इसने तो देख ल्यूं के बना रख्या खाण खातर। उसने मैं करवाऊंगी आज व्रत। आज तो खीर बना रखी सै। ले, आज उसने मैं खुलवाऊंगी नौरत्यां का व्रत। खाए गटके और आवै भटके। मन्ने के बेरा न्यू अच्छे अच्छे पकवान बना बना के न और खाण खातर नौरते राख रखे। आज तो मेरी बेचारी भूखी ए मरी। ले, न्यू कहा करै, घर में आणंदी नै कोनी आणंदी, जेवड़ा मार ले चार सौ बढ़ के। आज तो मैं खुआऊंगी उसने साम की खीर। न्यू नहीं, न्यू काम चलेगा। खीर जोर की। ले, मन्ने के बेरा इसे इसे बढ़िया खीर बना बना खावै है। देख, किस तरह दोपहरी में पड़ी है, धूप भी ना लागती इन्हें। देख, देख, सुनती हो तो, है, परे नै मर ले, दुर्मत सी बैठ ल्यूं मैं भी। देखी के कानां पै जूं रेंगती हो तो, है, के भांग पी के सोवै सै? अरे, के हो गया रोशनी? अरे, के हो गया तेरे? हे भगवान, अरे, के खा लिया रै इन्ने? खीर में के था भाई सा? अरे, सुणे सै के? छोरे भी कित गए भाई? ले फोन करूं। एक नंबर भी ना मिलता। ए, मिल जा। अरे। बाबू, के बात होगी? ए, क्या हो गया बेटी? ए, देखिए बेटी, क्या हो गया तेरी माँ के? माँ, बाबू, माँ की तो सांस ही कोनी चाल रही। हे राम, ए बेटी, ले मैं कृष्ण ने फोन करूँ, डॉक्टर के ले चलांगे। बेरा ना के खा लिया इन्ने, आड़े तो यो खीर का कटोरा धरया दिखे सै। बाबू, ये खीर तो मैं ही बनाई थी अपनी खातर। हे राम। हे माता रानी। हे माता रानी, आज मैं आपके दर्शन पाके बहुत बहुत धन्य होगी। माँ। रोशनी, खड़ी हो, बैठ। आपने मेरी माँ की जान बचा ली। आप अपनी कृपा दृष्टि मेरे परिवार पर न्यू ही बनाई राखियो। मैं आपके व्रत हमेशा करूंगी। अरे, कित जा रहे थे भाई? क्या हो गया बाबू? अरे, क्या हो गया? बेरा ना, ये बहू ने खीर बनाई थी और तेरी माँ ने खा ली। माँ, तन्ने के खा लिया इसा? बेटा, मन्ने तो या खीर खाई थी, बहू ने बना रखी थी या। दिव्या, तन्ने के मिलाया था खीर में? मन्ने किम्मे ना मिलाया। तो फिर माँ अचानक एकदम किस तरह बीमार होगी, किस तरह तबीयत खराब होगी? के बेरा, मैं तो खीर बना के मंदिर में गई थी पूजा करने। दिव्या की गलती कोनी जिया। तो? या गलती मेरे पै हो रही है। तन्ने के गलती कर दी सी? मन्ने दिव्या ती मारण खातर खीर में मूसे मारण की दवाई मिला दी थी। ठीक सै, जा। इसने तो मैं बनाऊंगी भगतनी। सबका आगे अच्छा बनण का ढोंग करी जा सै। आज इसका टंटा ही मिटे दूं सूं। इस खीर में मूसे आली दवाई मिला दूं सूं। माँ भी मेरा यो कारनामा देख के मेरे गुण गावेगी। इब आवैगा मजा। माँ, तेरी हिम्मत क्यूकर हुई यो काम करण की? मैं तो न्यू सोच्या करता छोटी मोटी बात होती रह परिवार में, पर तू उसकी जान लेण पे उतर गई। जी, गलती होगी मेरे पे। यो सब मन्नै अर माँ ने मिल के करया है। हम नू चाह्या करदे इसके व्रत पूरे ना आवे। हमने अर वा चीज करी अक या व्रत तोड़ दे। हमने इसके सेब अर केले भी खा लिए थे, लेकिन वे भी बेरा ना किस तरह उल्टे आ गए कि मन्नै खीर में जहर मिला दिया था अक या मर जा। गलती होगी मेरे पे, माफ कर दो मन्नै। फिर माँ ने जहर खा लिया था तो माँ बची क्यूकर? बेटा, तेरी माँ बची इब बहू की भगती तै। न्यू कह्या करें, भगती में बहुत शक्ति हो सै। या बहू नौरते कर रही थी, इन्हें चरणां पर तेरी माँ तै प्या के अर माता राणी तै अरदास करी, साक्षात माता राणी आई, हमने दर्शन करे, तेरी माँ ने दर्शन करे अर इनकी जान बचागी माता राणी खुद आके। बेटी, माफ कर दे मन्नै, मन्नै ना बेरा था कि भक्ति में इतनी शक्ति होवे। मैं तो न्यू सोच्या करदी कि या खाण की मारी करे है, हो सके तो माफ कर दी। हाँ दिव्या। अर तू नौरते कर, बस रे मैं भी करूँगी अर मधु भी। हाँ, फिर हम माता रानी की कढ़ाई करांगे, कन्या जिमाऊंगी। ठीक सै माँ। जी। माता रानी की जय। हाँ रे। हाँ। वा कित सै? भीतर ने काम लाग रही है माँ, के हो गया? इसके गेल्यां काम करवा दे लाग के ना। ए माँ, भाभी कह के आई होगी उसने कि तू घर का कर ले, मैं बाहर। माँ, माँ। अरे क्यों भाज्या हो, क्या हो गया? डॉक्टर की रिपोर्ट आ गई। के लिख रखा है इसमें? दिव्या माँ बन सके है अर तू दादी। अच्छा रे। हाँ। या तो बहुत बढ़िया खुशखबरी है। देख, हे मालिक सच्चा, तेरा लाख लाख शुक्र सै। ए बेटी, एक कमी राख रखी थी माता रानी ने, वा भी पूरी कर दी। ना मैं तो न्यू सोच लिया था, हाँ, कदे पोता पोती का मुंह देखूं कोनी। हे बेटी, जुग जुग जियो।